जय जोहार संगवारी हो। तो आज मैं शॉर्ट वीडियो के कोलाज लेके आए हूँ। मतलब शॉर्ट वीडियो मैं कृष्णा कॉमेडी के चैनल से, तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से, मनीष स्टार के चैनल से और शंकर आनंद के चैनल से, ये सब के चैनल से गिनती नहीं करूँ मैं कि कितना कितना, कोई के ज्यादा है, कोई के थोड़ा सा कम है, लेकिन सबके शॉर्ट वीडियो है। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो बहुत अच्छा है, एकदम नया न्यू है, कोई पुराना नहीं, सब लेटेस्ट अपडेट है। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बिना मत जाना और बेल आइकन ला प्रेस कर देना, ताकि जब भी मैं वीडियो अपलोड करूँ तुम्हारे पास ओकर नोटिफिकेशन जात रहे। चलो वीडियो शुरू करथन। तो ये पहला वीडियो है कृष्णा कॉमेडी के चैनल से। कृष्णा कॉमेडी के चैनल से मैं और भी बहुत वीडियो शेयर करे हूँ, लेकिन ये बहुत दिन बाद कर। काय गा? अरे डोकरी, एले छट्ठी के नेवता, हमर घर आबे अउ मुर्रा मिक्सचर खाबे। त कइसे मुर्रा मिक्सचर बस ला खवाहू गा? अरे यार डोकरी, भात हे, बासी हे, अम्मट साग हे, धर आबे। ले ठीक हे, आबो। कोन हे वो? काय टकलू? या, जय राम डोकरी। अतेक बड़ मनखे बइठे हो, नइ दिखत हस रे। एती ओती पोरोर पोरोर चिल्लात हस। आ वो डोकरी मन नइ दिखे वो जल्दी, छोकरी मन जल्दी दिखथे। हाँ, तेरे लपसेटहा कहीं के। चील के निगाह हे डोकरी मोर, चील के निगाह हे। चील के रहय, चमगेदरी के रहय, काबर आए हस तेला बता। ये एक करे डोकरी ते पाइन के बात। धर हमर घर के छट्ठी कार्ड, आबे अउ मुर्रा मिक्सचर ला खाबे। काम के बात। अरे यार डोकरी, घुमा घुमा के मत देख ना, पढ़ के देख ना भाई। अरे टूरा टकलू, मोर बाबू हरे कलेक्टर अउ मोर भाई हरे विधायक, तभो ले मैं पढ़े नइ हँव, इसने घुमा घुमा के देखथों। अरे टूरा टकलू, ये लइका फोटो काबर नइ छपवाए हव रे तुमन ह कार्ड में? ए डोकरी, आबे तहान देख लेबे छट्ठी में लइका ला। अरे फोटो में देख लेते ना लइका ला, नइ जा पाबो ता। मैं जानत रहेंव डोकरी नइ पढ़े लिखे वाला मन इसनेच करही कहिके। का करबो रे हमू मन? ए दे छप्पा ल देख के जान डरथन, ई हरे लइका कहिके। ए डोकरी, छप्पा ल मत देख, लइका ल देख, लइका ला। नमस्ते। ये कोन हरे टकला? एकरे छट्ठी होत वो, जे मन लइका के छप्पा मांगथे, ते मन ला साक्षात मैं लइका ल देखात हों। तोर चुंदी के साथ साथ तोर दिमागो घलो खतम हो गे का रे? ओकर से त अच्छा मुर्रा मिक्सचर ला धर के घूमतेस, बांटत बांटत फिरतेस। वहू ल सोचे रहेंव डोकरी, जगह नइ पुरिस। चॉकलेट खाऊं, चॉकलेट खाऊं। कम ऑन डोकरी, अम्मट साग बने हे, तोर फेवरेट। मैं भट्ठी चल दूं टकला, लेकिन तुंहर घर छट्ठी में नइ आंव रे। नइ आस डोकरी, दे हमर कार्ड ला। अजीब कार्ड बंटवइया हे भैया। बने निपटिस बेटा टकला काम हरे, ए दे सगा सोदर मन बाचे ते मन खाना खात हे। हाँ मम्मी। ले जात हन वो। अई जात हो बेटी हो, खाना वाना खा हो? हाव। त कामा जात हो या? बस में जात हन वो। या रुक रुक रुक, मैं इंतजाम करवात हूँ। ए बेटा टकला, जा हमला छोड़ के आबे। तोला का हे वो, मैं तो बस में जाबो कहात। जाबे धुन तोर टकली ल बजाओं मैं हा। जात हों, जात हों, जात हों। अउ आहू ओ। ए दाई, महू जात हों। सुना से तोर बात ला। कामा जात हस बेटी? बस में जाहूँ ओ। मोर बेटी होके ते बस में जाबे रे। रुक रुक, इंतजाम करवात हों। जा बेटा टकला, नोनी छोड़ के आबे रे। मैं हा नइ जावंव, मोर टकली पूरा गरम हो गे घाम में। चुपचाप जा, नसन तोर टकली टुभु नुकु बजा दूं। जात हों। अउ आबे बेटी। मैं जात हों मितानी। आई, तहूँ जात हस मितानी? कामा जाबे मितानी? रेंगत जाहूँ मितानी। आई, डोकरी ढापी होके रेंगत जाबे। रुक रुक, इंतजाम करवात हों। ए बेटा टकला। काय वो? के घाव अउ जा बेटा, तान तोर राम शब्द नइ भजों रे। निपोर नइ जावंव अब। डोकरी ढाकरी हरे रे, समझे कर, छोड़ के आ जा। ये लास्ट हे, बता दे, एकर बाद भेजबे ना, ठीक नइ होय। फिर भेज दे तोला वो। ले महू जात हों वो। तहूँ जात हस बेटी, समधिन मन आय रहती तहूँ बने लागे रहतिस या, ले जा। कोनो छोड़इया नइ हे का वो? कोनो नइ हे बेटी छोड़इया। तो आगे वो हमर समधी हा। ए, अपने मन चले जाही। ए नइ जाय बेटी, तीन तीन घाव भेज डरे हूँ, भड़क जथे। हैं? या, नहीं दाई, जाहूँ, जाहूँ, जाहूँ। अब वो अतिथि देवो भवा होथे, सगा मन तो देवता हे वो, ओला छोड़ना चाहिए, लाना चाहिए। वाह रे टूरा टकला, ओतना बेर तो टकली गरम होत रहिस का रे मोर मितानिन बर? सम्मान करे लागथे दाई, समधिन हे वो, समधिन। चल जाबो समधी। Come on, समधिन, let's go to my ride. Bye, mummy. English में आग लगे। देख बाबू, पहला स्टेप हरे हमर ये तीसरा वीडियो भी 1, 2, 3, 4, 5, 6। कृष्णा कॉमेडी। बस, बस बाबू, परफेक्ट, परफेक्ट। हमर दूसरा स्टेप हरे। चल बे, मैं जीभ नइ निकालंव मैं हा। अरे यार, ये जरूरी हे बाबू, जीभ निकालना बहुत जरूरी हे। नागिन। ले रे साले। नागिन डांस। मम्मी! का होगे, का होगे? ओ देख तो, देख तो। टुरा, काय करत हो तुमन ह? काबर फुसरात हो दोनों झन? अउ जीभ ला घलोक निकालत हो, जीभ ला, जीभ ला। ए का ए टुरा? मॉम, अब हमन ट्रेनिंग करत हन, ट्रेनिंग। काय के ट्रेनिंग टुरा? अब वो शादी के सीजन आए हे। ता? मैं करतेच रहत हूँ, रुक जाओ। लइका त लइका, तोला समझ होना चाहिए। ते काबर फुसरात हस? कैसे? ट्रेनिंग करत हों, ट्रेनिंग। अरे तुंहर का चीज के ट्रेनिंग हरे, महू ल त बताओ। अब वो देख, आदमी मन ह मया नचे ल आथे, पीथे खाथे अउ रेंग देथे। त तोला काय जियान परत टुरा? ओ, मोला जियान नइ परत हे। मैं हा बाबू अउ मैं मिल के एक ठन टीम बना हन। अई, काय टीम? अरे तोला रानी वाला हार पहिनना हे नहीं? रानी हार। हाँ हो, पहिनहूँ। त का शादी मन में पतरी उठाय ल जाबे रे? नहीं वो, डांस, डांस, डांस। कइसे हस रे? काय डांस, मोला समझ नइ आत हे। मया नाचे वाला डांस वो, मया नाचे वाला डांस। अरे उही ला खुल के बता ना, खुल के। त सुन दाई, नागिन डांस के 1500, चिखला वाला डांस के 3000 अउ धोंडे वाला डांस के 5000। ये काय नया बिजनेस हे रे तोर? मया नाचे वाला डांस दाई, मया नाचे वाला डांस बाबू फोसर। अरे बस कर, नांगमनी लेके मानहू का तुमन हा? लेन दे एकर मया नाचे वाला बिजनेस ला करन दे, मोर बर रानी हार लिही, कमरबंद लिही। दाई, तहूँ फोसर, तहूँ फोसर, पैसा कमाओ, पैसा। हाँ डोकरी, माला माल हो जाबो, माला माल। डबो डटारे। आइंदा से इसने गोठ गोठियाबे नहीं, बिन फबीत वाला ठीक नहीं होही, मैं बतात हूँ। कृष्णा कॉमेडी चैनल से ये चौथा और आखिरी वीडियो। घर में चैन से बैठे नहीं मिले साले। अरे पानी लान तो रे। काय जी? अरे पानी लान कहात हँव। हाँ, लानत हँव। पानी लान तो रे। पानी लाने हँव त सुत गे। अतका थक के आए हे आदमी हा। धर इही कर रख दे हँव, पी लेबे। ये रे, सुत गे। ये नाने! रे! अरे, आ रे! ये नाने! कुकुर मुंह मार देता। का होगे भैया, फेर परोर परोर चिल्लात हस? आ रे! अरे, आ रे! ये का है? भौजी, जल्दी आ तो, जल्दी आ। का होगे या? मैं जान रहेंव भौजी, भैया माखुर मांगत हे। ददा, ते कब के माखुर खात हस? अरे, आ रे, रे! मैं समझ गेंव भौजी, भैया काय करना चाहत तेला। नैनारी नाना मोर नैनारी नाना, ओ जेला बोले पड़की मैना, ओला गावे कोइली मैना, कदम के रुख मा हो। चुप! का होगे भैया, तिही तो ताली मारत हस, हमन सुआ नाचे बर हरे कहत हन। का देवारी आगे का रे? त देवारी त आगे, तभे सुआ नाचत हन का? तभे नोनी मोर हाथ फड़फड़ात। अई कहाँ भाग गया? ए साले कोन हे रे, बीच में आके खुसर गे हे। हाय, अभी मोर मन ला शांति मिलिस। आ, फेंको भैया, भैया, फेंको, फेंको। 100-200 जतना फेंको। ए, देखे भौजी, दिवाली में एकर इही काम हरे। ये नोनी तहूँ मन आ गए, दे 100 रुपये दे तो। डबो डटारे। माखुर ला खा देते ते पोसा जातिस, लेकिन ये जुआ चित्ती हा, मोला नी पोसाय। तोर बेटा था। अब अगला वीडियो है शंकर आनंद के भैया के चैनल से। ये कुल सात वीडियो है शॉर्ट। चलो देखिए सर। काय जानबे जी, अभी 6 महीना बहुत दिन बाद शंकर आनंद के चैनल से मैं वीडियो लेके आया। मुंह ला कैसे बेंदरा सही दिखत हे, दाढ़ी मेछा बनवा नहीं सकत हस तैं, हाँ जी? तोर बहिनी के बिहा करबे का मोर संग? हाँ, ये 3 दिन होगे जी, छोड़ा देथे कलिंदर, कलिंदर, इधर पैसा दे, एकर बर कलिंदर ला, हाँ। जा, जा, एकर बर जल्दी ले दे, नहीं तो भाग जाही ओहर। हाँ, दे। Oh my God. हाँ, हाँ, मजा आएगा, चलो जी। कंजूसा। अरे, अतेक बड़ कलिंदर ला का गाभा ला बहान बेचे हे? छोटे नहीं रहिसे, तेकर बर एला लाए हंव। अरे, नहीं रहिसे त वापस कर दे रोटी, अड़के बड़ हमन नहीं खान। जान पहचान के, नहीं करंव मैं वापस। अरे, जान पहचान के रहे, कछु के रहे। आजकल के कलिंदर निपोर दवाई के बल में बाढ़त हवय, इसने कलिंदर निपोर फ्री में रिटर्न नहीं खान हमन। जान पहचान के फ्री में तो दिस हे जी। अब खाही। चले मड्डू, अउ मांग के धर लेबो। आज मोर लइका बर एक महीना बर फुर्सत हो जाबो। नहीं, आबो चार ये दूसरा वीडियो शंकर नाथ के चैनल से। सुन के खुश हो जाही। हाँ जी। हाँ? घर में कछु बुता काम होही त जम्मो ला कर डार रही। 10 तारीख के तोर सारा के मड़वा हे। मरन तो कर दिस, वही 10 तारीख के भांचियो के मड़वा हे। त का होगे, मोर भाई के पहली शादी हे, उहें जाबो हमन। ओहो, त तोरे कहे ला होही, दीदी घर जाबो माने दीदी घर जाबो। अउ मैं तोर कछु नहीं सुना। जात हंव दीदी, साड़ी लेहे। ने दे हो गए। देखत हंव कहिके हमर घर के फुलहा ह मानही त। हाँ, ले रख दे। हाँ जी, हाँ जी, चलो साड़ी ले जाओ जी। अरे शादी में कहाँ जाना हे तेला पहली सोचे हस? फुलहा। सोचे का, मोर भाई के शादी में जाबो। ठीक हे, त नहीं लेवंव मैं साड़ी वा। हाँ ठीक हे, जहाँ तोर बहनी घर के शादी में, लेकिन मोला 5000 के साड़ी लेबे जहाँ। दे। ठीक हे ना, पहली चल तो तैं हा, 5000 के का, तोर बर 10,000 के साड़ी लहूँ। हाँ चल, मैं लेवा। हाँ चल। चल। अरे बाप रे। ये मम्मी फोन आथे। हेलो, हाँ मम्मी, तोर दमाद हे? आ गए साड़ी लेके। ये तो इस जगह हे। हाँ, ए ला जी, मम्मी का कहत हे। हेलो, हाँ बताओ। तोर सारा के मड़वा 15 तारीख के हे गा, जल्दी आहा। फिर तो तैं 10 तारीख के कहत रहे। साड़ी लेवाए बर। ठग दिस। हे भगवान। ये तीसरा वीडियो शंकर नाथ के चैनल से। कार्ड ला देखे जी। अने ते तेला नहीं हे देखना, नहीं हो चिरहा ते मा ध्यान देना हे तेला तो। अच्छा, बोला जल्दी छोड़ दे, चार दिन बचे हे शादी हे। अम्मा बुता काम एकल्ला करा कोई। अरे अभी चार दिन। हेलो, हाँ भाई, हाँ हाँ, मोर छोटे सारी के शादी हे गा। तहूँ चिरहा दे। रुक एक मिनट तो। हाँ जी, मोला दे दे चिरहा कारड ला, मोर बबा घर चिरहा कारड ला दे, तोर दई घर के मन। अजी, कार्ड छपइया मन से एको दू ठा चिरा गे होही, तेला ओमन काय करे सकही? नहीं तो तोला मोर दई घर के ना गोठ गोठियाबे, एको ठो बहाना चाहिए। कोन कोन ला दे रहिस कार्ड ला? ओमन ला पूछ। ला, तोर बड़े भौजी। पता चलही। रात तो देख के आवा, कसना कार्ड दे भौजी घर दे। हैं? झन जा, वो मन तो चिरहा हवय। चिरहा हे? रुक, तोर भाई सारा फोन लगात हंव, सारा मोला दे हे, दे हे चिरहा कारड ला, मोर घर के मन ला काबर दे हे? तोर नाम लिखाय भुला गे तेकर बर। ओकरे पाके मैं हमर घर तक ले चीर दे हंव। दिमाग लगाए, दिमाग। भांची के रिश्ता तय हो गे हे जी, त दीदी चौथा वीडियो शंकर आनंद के चैनल से। त हवय त तोर जगह पैसा, त मदद करबे। नहीं तो हे, लेकिन मैं तोर दोनों कान के गहना धर के दहा मतलब दहा। नहीं तो भी करे ल पड़ही। मैं नहीं जाना त कहाँ से लाके देबे, मोर कान के ले दो मैं। अब खाना है तो। मोर फोन ला तो उठा। हाँ, हाँ, हेलो। हेलो। हाँ नितिया, थोकन पैसा उधार दे दे रहते काय भाई? हेलो। हाँ। आवाज नहीं आते, आवाज जोर से बोल, आवाज नहीं आते। अभी तोला कहाँ है उधारी दे बर कोई के आवाज नहीं आए। चल ना जी, थोकन भात ला खा ले। मैं नहीं खावां अभी, जब तक पैसा के जुगाड़ नहीं हो जाही तब तक मैं खाबेच नहीं करां। मोर जी कैसे लागत तेला मैं जानत हंव। तोर मा लागत तसनेच करते हैं। अब तो एक एक ठो उपाय नजर आत हे मोला। नूतन। आय? उतार बेटू। दे जल्दी फोन ला जी, मैं दीदी ल फोन लगाहां, पैसा के जुगाड़ हो गे ना। कहाँ ला जी? अरे स्कूटी ल बेच दे निपोर। तोर दिमाग तो नहीं खराब हो गे? ए धर, तोर बहिनी के फोन आत हे। शादी कैंसिल। हेलो। पैसा ला बेस्ता झन करबे रे, मजाक कर दे मैं, हाँ। तोर जीजा कहा के छिपा। मजाक कर रहे हो? चल तो कहूँ ते जहाँ सब पीटू। शादी लगे हे, मैं मजाक करे का जरूरत हे भाई? हद हो गई। ये पांचवा वीडियो शंकर आनंद के चैनल से। हाँ, ले ना, ठीक है, तो वही चल जाते, अच्छा डलवा दो। ये सारा वीडियो एकदम हाँ, हाँ, ले। वाह, ये 5000 भेजना है वो। हाँ, ले ना, जे मैं दे डलवा रहे हैं, तीस में डलवा दो, हाँ। अच्छा, हाँ, हाँ, वही चल जात हंव, ले, ठीक है। अउ तो नहीं धरे मैं पैसा वो, रहिस ततका ला तो भेज डारेन तोर जगह, अउ रतिस त नहीं दे देते वो। कोना जी, तोर पैसा बर रात दिन तंग कर डारस हे। हमर पैसा हमर मर्जी, दी चाहे झन दी। का नहीं पुराने पैसा में जी लगे रहिथे। चुपे रह ना भाई के। अरे फोन पे देख तो फोन है। पैसा पे लगे जो टोटो के हमला दे दी। धरो मम्मी, तोर बेटी तई छनी पोर समझा। मम्मी? ओ। हेलो मम्मी, मैं तोला तेकर बहिनी कहत रहे वो। कितना दुष्ट हे बता। पैसा भेजा रहा, कई खाता में हे वा। खुद बेचारा के पैसा, लेकिन वो मालिक नहीं है। हेलो, हाँ, छठवाँ वीडियो शंकर नाथ के चैनल से। सिलेंडर। फोन करे, तोला काबर जल्दी बुलात हे भाई। आँखी एक बटन नहीं दिखाऊ पात, कहाँ जात हे तेला? दिखात हे, लेकिन जरूरी काम होही त तोला बुलात हे वो। 4 दिन हो गे, फिर फिर के आत हवं, गैस नहीं मिलत हे। पहले मिलन दे, तेकर बाद जहाँ। मोर मइके जाए बर रहिथे ना, त तोला रंग रंग के बुता आ जाथे। मोर घर के बुता ल छोड़ के तोर मइका के बुता करे जाहूं का? हाँ, तोरे बहिनी घर के बुता ल करे जाबे 10 घा। 10 घा का, 50 घा जाहूं मोर बहिनी घर, लेकिन तोर मइके सात जनम में नहीं जाहूं अब तो मैं। का हो गे, काबर बुलात हस? दू दी ठा गैस ला भरवा के राखे ना, आके लग जाही दबा के। हमन भरवा दे रहे हो, नहीं लागे। अरे रुक ना जी, लगा ना फोन, मैं चीज जहाँ लाने। अभी सात जनम ह खतम नहीं होए। अरे। अरे महू मंगाए हे गरबा वाला। ये सातवां और लास्ट वीडियो शंकर आनंद के। आजे भाई, रहने दो तो एक दिन पहले कल वापस दे रहा। ये सारा अकबक खैता दवाई दे हे जी, खेत के बीमारी तको ठीक नहीं होय। गड़बड़ रे। जहाँ सारा काम गारी नहीं देवा। ए, इसमें लइका तो नहीं दिखाते, सोच समझ के गोठिया करता है। त मैं काय करत हंव त? काय करत हस का? भाड़ भर सब गोठियाबे तो लइका सुन के नहीं सीखी। चल बेटी। ए, काकर नवा नंबर हे? देख तो जी, काकर नवा नंबर हे? देख। हेलो। गुस्सा में थोड़ी समझ में आती, क्या बोला नाम से? हाँ, हाँ, मैं। हाँ, हाँ, हाँ। तो आज तो बारिश हो रहा है, आज नहीं दे पाऊंगा, कल दूंगा। एकर मुर्दा निकला, फिर जल्दी देख मैं कोठा। आज इस जगह लइका हवे तो कम से कम सोच समझ के गोठिया करते हैं। आज गरबा के आखिरी दिन हे, कल नहीं का बीजा रखे ओकर? ओकर पानी नहावत हे। हाँ। अब तो अब नहीं सोचत कि ओकर बेटी काय सीखी। मुर्दा रहेंगे, पानी नहाओ कहा दे। अजीब अजीब से वर्ड बोलथे सब। अरे चल ना। अब ये तीन वीडियो मनीष स्टार के चैनल से है और चार वीडियो तुकेंद्र छत्तीसगढ़िया। अरे यार। ये मनीष स्टार के पहला वीडियो। हेलो। कहाँ हस? अरे, ये तो पिक्चर देखे बर जात हंव मैं। अरे, पिक्चर जाए तोर भाड़ में, त एती आ, मोला तोर से मिलना हे गार्डन में। अरे, कले तो तोर घर आ रहे हंव यार। हाँ, त आज गार्डन में आ। अरे, समझे कर ना मोर करेजा चानी। तोर करेजा चानी मार के लगे, त आ तो जल्दी। ले आ, थोड़ा रख, फोन रख। इसने गुस्सा में बोला। पुराना वाला गार्डन में चलता यार पहले यार। कांड हे। तो 2 मिनट रुको, मैं आत हंव भाई, ठीक है? हाँ, हाँ। का होगे मोर करेजा चानी, भारी अर्जेंट में मिले बर बलाए हस। कल तो पापा से मिले बर गे रहेस ना? हाँ, अउ तोर पापा ला एक के नजर में पसंद घलो आ गे हंव। अरे मैं चीज ऐसे हंव ना। कल से पापा के पर्स भी गायब हे। छोटा कहा थे। ते कहना का चाहत हस? मैं तोर पापा के पर्स चोरी करूं? पापा के पर्स में 2000 रुपया, पैन कार्ड अउ आधार कार्ड घलक रहिस हे। अच्छा, तो ते राम असन बॉयफ्रेंड ऊपर शक करत हस यार। अरे यार। एक काम कर, 2000 रुपया त रख ले, पैन कार्ड अउ आधार कार्ड ला मोला दे दे। छोटी शक नहीं करत हे, कंफर्म कर दिस कि ते चोट्टा हस। दे। मैं तो चोट्टा दिखता हूँ यार। दे पर्स। ए राम। ले ठीक है, पैसा मैं रखूं। सही में कितना बदमाश है यार। ऐसे जगह पे चोरी करी जहाँ नहीं करना चाहिए। शरम नहीं आता? काबर शरम आई हो? पैसा दे दे छोटी, भांची ल पिक्चर देखाय ल जात हंव। हट रोगहा। ये दूसरा वीडियो मनीष स्टार के चैनल से। मनीष भाई, अब नहीं सका भाई। अबे सारा, 2 दिन टोटा काट ले, चुपचाप काम कर बे। आज भराव पिया देते। एकड़ मंडी में। ले शाम का आधा पिया हूँ। आज तो आधा पीना है, आज तो सुन तो आधा जी। पीना है। का होगे बोल? माँ ह फोन लगाए हवे, मितानी नहीं, मितान खतम होगे का? वाह। हाँ? ऐसे कैसे खतम हो जी यार? अरे मैं नहीं जानव जी, चल माँ ह फोन लगाइस हे, रोवत रहिस हे बा। ले बात करवा तो। हाँ जी, मोला छोड़ के आ जाबे, चल ना त। हाँ। ले जा, मैं निपटा के आत हूँ, जा। हाँ, जल्दी आ। हाँ, जा। देख मामी, जात हस त जल्दी कन आ जाबे, घर में काम बूता पड़े, मइके में अटके मत रहिबे। हाँ भांची, सही कहत हो, घर के बारी बारी काम पड़े, जल्दी आ जाबे। हाँ ना जी, कोनो काल के मनी ह निम जानो तेमा ते एकदम रोकत टोकत रहिथस। अरे त काठी निपटा लेबे, तेकर बाद आ जाबे। अरे त उहीच बात ल कहा। भांची ज्यादा चिंता ले करे। आबे आराम से। या, आ गे बेटी। हाँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव सासू माँ। खुशी रह बेटा। हाँ, ले जा जी, ते हमें फोन लगा, हाँ, ते दिन आ जा बेटा, हाँ, लेगे बर। हाँ, चल भांची। अरे तहूँ चल ना बेटा, कोनो काल के छट्ठी बरही आत रहिथे, तहूँ का काम बूता ल देखत हस, दमांद बाबू आज। काकर छट्ठी पापा? अरे ये दे जी, छोटी के मितानिन के टूरा लइका होय, ओकरे छट्ठी म जाथन सबो झन। भारी लग रही मम्मी। ते घर पहुंच, बताही तोला। ते नहीं भेजबे कि मैं झूठ बोले हंव। अरे यार। ओ दे फेर गुस्सा करत हे। बता, पार्टी करे के लिए। ले, नहीं करूँ, ले जा। सही में जी? हे भगवान। हाँ, नहीं करूँ, ले जा। पक्का? हाँ, नहीं करूँ, ले जा। ये तीसरा और आखिरी वीडियो। अरे यार, ये मन कोलगेट ला कहाँ रख देथे यार? अरे कोलगेट ला कहाँ रखे हस वो? अरे खोज ना जी, उही में तो होही। नहीं, ये तो का करे? यार। नान नान जिनिस ला घलक नहीं खोज सकस। ये दे रे। या फेस वॉश। अरे यार। अरे घुस तो तेहा वो दुआरी में बैठे रहिथस। अरे जाने देता। अरे खटिया घाम में तपत यार। ए भांची, वो खटिया ल भीतरा जाबे, ठीक है? तो डौकी ल बोल ना मामा। रहन दे दाई, मैं कर लेथंव। तुमन ला तो बोलना पाप है। हाँ मनीष भाई। या राहुल तैं? अरे बहुत दिन बाद दिखे भाई। हाँ यार। ये मन कोन यार? ये घर वाली है, सारी है। अरे बढ़िया, चल आ बैठ, बैठ। अब भाई भारी शादी वादी कर रहे आजकल यार। करबे यार, करे लगथे यार। सुन तो छोटी। हाँ? जा तो चाय बना के लाबे। हाँ। भारी गोरिया डौकी पाए हस भैया। बहुत लव मैरिज करेस का यार? हाँ यार, स्कूल वाला। अभी बताई। हाँ। ले। ले ले। ये राम। ओए! काय जी? अरे काय चाय बनाए सर, एकदम पचर्रा। ये शक्कर खतम हो गई जी। और का लव मैरिज? वो तो दोस्त मेरे सामने बेइज्जती करथे। चलो, मैं बोले रही कि सुकेंद्र छत्तीसगढ़िया की वीडियो सेंड करूँ, लेकिन सुकेंद्र छत्तीसगढ़िया की वीडियो नहीं सेंड कर पाती, बहुत ज्यादा लंबा है। तो चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार। वीडियो पसंद आई हो तो एक लाइक जरूर कर दो। बुला दे वो।